तासे का बताई मर्दे बड़ी समस्या हो गई बहो। करे कही थे अररिया पिटा उटा तो ना गईले ना। अरे अब का बताई है सुना बतावत है का भइल है। बोल बाबू बोल। सुना बतावत है। सुनावा। मिले गईल रानी भाई राती अपना माल से। अच्छा गिफ्ट हम मंगवले रहनी ओकरा ला नेपाल से। हो अरे बड़ी प्यार करतनी मर्दे। मिले गईल रहनी भाई राती अपना माल से। गिफ्ट हम मंगवले रहली ओकरा ला नेपाल से। चुम्मा चाटी करते में गईली धराई। चुम्मा चाटी करते में गईली धराई। मरले दिया राती। करे खूब कुटाई भइले कहा तो बहुत ज्यादा हो गई ना भाई। सुन पगलू लियाई चलाई चाहत रहा हमके ना। अरे अब का बताई। चल अच्छा बोल बाबू बोल। हम मरले दिया राती सपनावा के माई। मरले अरे हमके लियाई के रहता तो कुल्हाड़ी के समझे होती ना। फोन करके बोलौले पगली। हमरा के मालूम नहीं के रहल कि आज हमार काल में रात भैया। हाँ तू तो ललचाते रहला। लालच चीज ऐसा भाई। सुना सुनाओ बाबू। फोन करके राती 12 बजे उ बोलाइली। हमहू मिजाज बना के मिले गईली। अच्छा सेंट परफ्यूम मार के गए लड़का। फोन करके राती 12 बजे उ बोलाइली। हमहू मिजाज बना के मिले गईली। चोरी चुपे गईले ओकरा घर में समाई। जागत रहे भाई ओकर लालच मुधियाई। मरले बिया राती। मरले बिया राती सपनावा के माई। मरले बिया राती। एक काम कर अगर ज्यादा दर्द होकर तो चल फूलपुर जेवा नर्सिंग होम में दिखा दे तो के। हाँ रे भाई बड़ी समस्या है लेकिन भाई गांव में केहू से कहिए मत भाई ना तो बड़ी बदनामी होई। अब तो बाबू चल ठीक है दोस्त हवे तो नत करे के पड़ी। अरे आगे का भाई ले सुन तो। बोल बाबू बोल। मारी मारी कैले दिया पीठा मर लाल रे। भाई क्यों से जन बताइए बाटे इज्जत के सवाल रे। हमारी मारी पीठ हमर कैले बिया लाल रे। क्यों से जन बताइए भाई इज्जत के सवाल रे। ना बताई। हाँ जानी जदी लोग सब करी है थुकाई। लागे हमके दे दे भाई दर्द के दवाई। मरले बिया राती। और मरले बिया राती सपनावा के माई। चुम्मा चाटी करते में गईली धराई। चुम्मा चाटी करते में गईली धराई। मरले बिया राती सपनावा के माई। मरले बिया
खराब कर दिल बाप, माल से मिले कबो न जाए रे भाई।